अस्सलाम वालेकुम। बोल न्यूज़ के साथ मैं हूं अनविशा सलीम और मैं हूं गौहर इशरत। हेडलाइंस आपने जानी। बुलेटिन का आगाज़ करेंगे। मुस्लिम लीग नून की आज़ाद कश्मीर में हुकूमत साजी के लिए अहम हिकमत अमली तय पा गई है। सराय के मुताबिक आयत मुस्लिम लीग नून नवाज शरीफ ने हुकूमत साजी से मुतालिक पार्टी पॉलिसी वाज़ेह कर दी। फैसलों के तहत महाजरीन की नशस्तों से मुंतखब अरकान को वफाकी काबीना में शामिल ना करने का फैसला किया गया है ताकि कौमी ख़जाने पर माली बोझ ना पड़े। ज़राए के मुताबिक हुकूमत साजी के लिए मुख्तसर काबीना तश्कील दी जाएगी, जिसमें सिर्फ सीनियर और तजर्बेकार मुंतखब अरकान को तरजीह दी जाएगी। दूसरी जानिब वज़ारत उस्मा के लिए मुस्लिम लीग नून के सीनियर रहनुमाओं की जानिब से लॉबिंग भी तेज़ कर दी गई है। मुजफ्फराबाद के एलए 27 में पोलिंग अमला नून लीग के हामी के घर से पकड़ा गया है, जो कि इंतहाई तशवीशनाक है। पीपी रहनुमा शरी रहमान ने बहरी में इंतखाबी अमल पर तहफ़्फ़ुज़ात का इजहार कर दिया। इल्ज़ाम आयद किया कि नून लीग ने पोलिंग पर असरअंदाज होने की कोशिश की। चीफ इलेक्शन कमिश्नर आज़ाद कश्मीर से शफ़ाफ़ तहकीकात कराई जाएँ। मकबूजा कश्मीर में भारतीय जुल्म सितम जारी है। कश्मीरियों का मावराए अदालत कत्ल मामूल बन गया है। खित्ते में अमन के लिए मसला कश्मीर का हल नागुज़ीर है। वफाकी वज़ीर उमूर बराए कश्मीर अमीर मकाम की हुर्रियत रहनुमाओं के हमरा न्यूज़ कॉन्फ्रेंस 5 अगस्त 2019 के भारतीय एकतरफा इक़दामात की शदीद मज़म्मत के साथ कहा, कश्मीर के मामले पर सब मुत्तहिद हैं। मज़लूम कश्मीरियों के लिए हर फोरम पर आवाज़ बुलंद करते रहेंगे। इस्तेहसाल पाकिस्तान और हर साल हम इसकी मजम्मत करते हैं। 5 तारीख को 5 अगस्त 2019 का वही एक्ट उनका इसका मकसद ये था कि बाहर से लोगों के लेकर यहाँ बात किया जाए और फिर ख़ास कर जो ये मारे के हक़ आया तो उसको ये एहसास भी हो गया कि वाकई इसमें एक नया जान पड़ गया उस मुकदमे में और दुनिया की बीफ हुई कोई फील हुआ और महसूस हुआ कि वाकई ये एक इशू मुतनाज़ इशू है। हम हर साल उसकी मजम्मत कराते। इस खित्ते में पूरे खित्ते में तब तक अमन नहीं आ सकता जब ये इशू ख़त्म ना हो जाए और रिजॉल्व ना हो जाए और उन मकबूजा कश्मीर अपने बहनों और भाइयों के साथ एक ज़ारी यकजहती का इजहार करते हैं। आज़ाद कश्मीर के इलाके नीलम से वापसी पर साबिक वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर तनवीर इलियास का काफ़िला लैंडस्लाइडिंग की जद में आ गया। काफ़िले की 2 गाड़ियाँ लापता हैं, जबकि करीबी ज़राए के मुताबिक तनवीर इलियास महफूज रहे। पहाड़ी इलाके में सिग्नल ना होने के बाइस राब्ता करने में मुश्किलात का सामना है। क्लाउड बर्स्ट और लैंडस्लाइडिंग की वजह से वादी सरकन का रोड भी बह चुका है। मशरिक़ वस्ता की अगर बात करें तो अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने ईरान को एक बार फिर तबाहकुन कार्रवाई की धमकी दे दी है। व्हाइट हाउस में मीडिया से गुफ्तगू में खबरदार किया कि ईरान को तबाहकुन कार्रवाई से पहले आखिरी मौका देना चाहता हूँ। तेहरान की ही दरख्वास्त पर उससे मुज़ाकरात जारी हैं। ईरान के लिए एक अच्छे मुआहदे पर दस्तखत करने का ये आखिरी मौका होगा। उम्मीद है कि ईरान अक्ल से काम लेगा और दुरुस्त फैसला करेगा। उन्होंने मजीद कहा कि ईरान डील पर रज़ामंद ना हुआ तो उसे तबाही का सामना करना पड़ेगा। सहाफ़ियों से गुफ्तगू में सदर ट्रंप ने यह भी कह दिया कि आबने हुर्मुज़ से गुजरने की आज़ादी बरकरार रहनी चाहिए। ईरान को इस पर कोई फीस वसूल नहीं करने दी जाएगी। उम्मीद है कि चंद दिन में आबने हुर्मुज़ मुकम्मल खुल जाएगी। ईरान के सुप्रीम लीडर मुश्तबा खामनाई के सीनियर मुशीर मेजर जनरल मोहसिन रज़ाई ने वाज़ेह किया है कि ईरान आबनाए हरमस में किसी दूसरे रास्ते की इजाज़त नहीं देगा। उन्होंने अपने बयान में अमेरिका को ख़बरदार भी किया। कहा कि जंगी जहाज़ या फ़ौज लाई गई तो उसे भी निशाना बनाएंगे। हरमस अमेरिका की शराइत पर दोबारा नहीं खुलेगी और ना कोई और दूसरा रास्ता निकाला जाएगा। आबनाए हुर्मुज़ में ओमान के साहिल के करीब एक माल बरदार जहाज़ को नामालूम मिसाइल से निशाना बनाया गया है। बरतानिया के बहरी इदारे यूके मैरीटाइम ट्रेड ऑपरेशंस ने एक बयान में कहा कि मुतासरा जहाज़ ने इत्तला दी कि उसे एक नामालूम प्रोजेक्टाइल आकर लगा है। खबर में मुतासरा जहाज़ का नाम जाहिर नहीं किया गया और ना ही फौरी तौर पर यह बताया गया कि हमले से कोई जानी और माली नुकसान हुआ या नहीं। मीर रजा की पुरअसरार मौत तहकीकात में अहम पेशरफ सामने आ चुकी है। पुलिस ने तीसरे और आखिरी बैंक अकाउंट की तफसीलात हासिल कर ली।
تفتیش کے مطابق 24 جولائی کو آخری ٹرانزیکشن ہوئی، جبکہ 23 جولائی کو 19,000 روپے منتقل ہونے کے بعد اکاؤنٹ خالی ہو گیا تھا۔ پولیس کے مطابق میر رضا کے دیگر 2 اکاؤنٹ بھی خالی ہو چکے تھے۔ ڈیجیٹل واچ سے ملنے والے پیغام میں ایک دوست نے 3 کروڑ روپے واپس مانگے تھے، جس پر میر رضا نے مالی پریشانی کا ذکر کرتے ہوئے اگلے روز ملاقات کا جواب دیا تھا۔ سٹی کورٹ میں سانحہ گل پلازا کیس کی سماعت ہوئی۔ سندھ بلڈنگ کنٹرول اتھارٹی اور واٹر کارپوریشن کے عدم تعاون کے باعث تفتیش مکمل نہیں ہو سکی۔ 6 سرکاری اداروں کے افسران کے بیانات ریکارڈ کر لیے گئے۔ ایس پی سی اے اور واٹر کارپوریشن کے افسران کا بیان ریکارڈ نہیں ہوا۔ تفتیشی آفیسر نے عدالت سے مزید مہلت مانگ لی۔ عدالت نے تحقیقات مکمل کرنے کے لیے 9 اگست تک کی مہلت دے دی ہے۔ سعودی عرب کی طرف سے پاکستان سمیت 4 ممالک پر لازمی نسک فوڈ واؤچر کی پابندی عائد کر دی گئی ہے۔ عمرہ ویزا فیس میں یومیہ 20 سعودی ریال مالیت کا نسک فوڈ واؤچر شامل ہونے کے بعد عمرہ مزید مہنگا ہو جائے گا۔ دیگر خبریں بھی آپ تک پہنچائیں۔ خیبر پختونخوا کے علاقے لکی مروت میں سیکیورٹی فورسز نے عزم استحکام ویژن کے تحت بڑی انٹیلیجنس بیسڈ کارروائی کی ہے۔ اس دوران فتنہ الخوارج کے متعدد ٹھکانے تباہ کر دیے گئے۔ آپریشن کے نتیجے میں متعدد دہشت گرد ہلاک جبکہ زخمی بھی ہوئے ہیں۔ ویلکم بیک۔ وزیر اعظم شہباز شریف نے پاکستان لینڈ پورٹ اتھارٹی کا اعلیٰ سطح اجلاس آج طلب کر لیا ہے۔ ذرائع کے مطابق اجلاس میں لینڈ پورٹ اتھارٹی کے حکام وزیر اعظم کو بریف کریں گے۔ وزیر اعظم شہباز شریف اجلاس کے دوران سرحدی امور اور تجارتی سہولیات کے حوالے سے اہم ہدایات جاری کریں گے۔ اجلاس میں وفاقی وزراء اور اعلیٰ سرکاری حکام بھی شرکت کریں گے۔ آزاد کشمیر انتخابات کے معاملے پر اتحادی جماعتیں آمنے سامنے آ گئی ہیں۔ پیپلز پارٹی نے میرپور ڈویژن کے انتخابی نتائج چیلنج کر دیے۔ الیکشن ٹریبیونل میں درخواستیں دائر کی گئی۔ مبینہ دھاندلی کے ویڈیو اور دستاویزی ثبوت جمع کروائے گئے۔ اہل 5، 9، 11 اور 12 کے نتائج الیکشن ٹریبیونل میں چیلنج کیے گئے ہیں۔ وزیر اطلاعات پنجاب عظمی بخاری نے کراچی کی ٹرانسپورٹ پر طنزیہ ٹویٹ کیا ہے۔ انہوں نے کہا کہ بھائی ماننا پڑے گا کراچی کی ترقی اور ٹرانسپورٹ کی مشہوری تو اب ڈراموں میں تفریح کے لیے استعمال ہو رہی ہے۔ عظمی بخاری نے ایک ڈرامے کا کلپ شیئر کیا جس میں 2 اداکار کہہ رہے ہیں کہ کراچی کی بس میں سفر ہو رہا ہے، سفر ہر قدم پر پرخطر ہو رہا ہے۔ وزیر خزانہ نے اقتصادی رابطہ کمیٹی کا اہم اجلاس آج شام طلب کر لیا ہے۔ ذرائع کے مطابق اجلاس میں ایجنڈا منظوری کے لیے پیش کیا جائے گا۔ سیالکوٹ کھاریاں موٹر وے کی تعمیر کے لیے خود مختار گارنٹی جاری کرنے کی اسمبلی اجلاس کا حصہ ہے۔ وزارت مواصلات نے موٹر وے منصوبے کے لیے 34 ارب 56 کروڑ روپے کی گارنٹی مانگی ہے۔ وزارت اطلاعات نے پاکستان ٹیلی ویژن کے لیے رواں مالی سال 13 ارب روپے کی ضمنی گرانٹ طلب کی ہے۔ اس کا بھی اجلاس میں جائزہ لیا جائے گا۔ پاکستان توانائی کے شعبے میں تاریخی تبدیلی کے دور سے گزر رہا ہے۔ وفاقی وزیر توانائی اویس لغاری کا تقریب سے خطاب، کہا ماحول دوست توانائی کے فروغ کے لیے پرعزم ہے۔ ملکی مجموعی بجلی کی پیداوار میں صاف توانائی کا حصہ 55% تک پہنچ چکا ہے۔ Electricity mix today already draws close to 55% of our generation from clean sources. Hydropower, nuclear, wind and solar combined, including the surge in distributed rooftop energy. To our investors and technology providers, Pakistan offers you one of the fastest growing distributed energy markets anywhere in the world. That is the Pakistan we are building. سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے۔